राम राम सा, सपना प्रजापति यूट्यूब चैनल माथे आपरो घणो घणो स्वागत है। तो भाई बहनों, मैं आपने आज हुणाऊं हुरज रोटी री बात, जकी थे चैत्र महीने हुरजवार आवे, उण दिन हुरज रो इकावणो करो और हुरज रोटी ऊजमो, तो भी थे आ बात जरूर हुणज्यो और हुरज भगवान री बात, हुरज रोटी रो इकावणो करे, जिण दिन ही हुणे और हुरजवार रो इकावणो करे, उण दिन ही आ बात जरूर हुणे। लो सा, तो हमें मैं आ हुरज रोटी री बात हरू करूं। एक नगरी रे मों कोई के एक मां न बेटी दो ही जणी रेवती, और मां न बेटी रेवती तो उणरे घर स्थिति एकदम खराब होती, और बी कोई करती के उणी मां होती जकी आपरे हुरज भगवान रो इकावणो राखती। इकावणो राखती, न यों करता करता एक दिन कोई करियो के उणे बारे इकावणा करे हुरज भगवान रा, और उणे बाद में बू हुरज रोटियो चैत्र महीने आवे, चैत्र महीने हुरजवार दिन वो हुरज रोटे रो उजीणो कर लिया करे। तो उण आपरे देखियो के पर भाई बारे इकावणा हो गया और हमें चैत रो महीनो है, हुरजवार बार है आज, आज आपे हुरज भगवान रो उजीणो जको कर लो। तो उण कोई करियो के आपरे दिन उगो, उण बेटी होती जकी ने आपरे टुगड़िया चारणे मेल दी और मां आपरे हुरजवार रो इकावणो कर लियो। अन यूं करता करता वा दोपहरों वा हुई, न के बेटी आई पासी घरे, घरे आई टुगड़िया चारती, न के मां ने पूछियो के मां, के हाँ, के भूख घणी लागी न रोटी जीमा मने। न आ के मां कह्यो के बेटा आज म्हारे तो है हुरज भगवान रो इकावणो, जको हूँ तो आज हुरज रोटियो उजमूं, इण वास्ते मैं रोटी न हाग करिया कोई नी। के बेटी कह्यो के तो मां थे मने को के नी, हूँ ही हुरज रोटी रो उजीणो करती के। तो के बेटा पहली इकावणा राखे और पछे हुरज रोटी रो उजीणो करे के। तो उण बेटी कह्यो के नहीं, कुण के न किणी बात मां, थू ही उजीणो करे तो हूँ ही आज नी तो रोटी मैं ही को खादी नी, जको थे इकावणो करियो तो म्हारे इकावणो ही छे, थू उजमे तो हूँ ही आज हुरज रोटी रो हाथे रे हाथे उजीणो कर। क्यों नहीं, क्यों मां के बेटी कह्यो के हूँ इकावणो करूँ मां, थू इकावणो करे, कों वास्ते करे? तो के भाई बारे इकावणा करिया करे और इने बाद में हुरज भगवान रो हुरज रोटियो ऊजमिया करे है, हर लुगाई मतलब ऊजमिया करे के। तो उण बेटी हठ पकड़ लियो के भाई थू मां उजीणो करे तो हूँ ही इनो उजीणो जरूर कर। वा यूं कारण मां कह्यो के तो के बेटा के हूँ जाऊं के परे जके हुरज रोटी री उजीणे में तीजणियों होवे, जके तीजणियों दोधण दियूं और थू जिते परे दो बाटा कर दे इन आटे रा हाकरा बढ़िया। और बी बाटों ने काचा मत राखी, हाकरा हेक दे, एक तो कर दे बाटो म्हारो और एक कर दे थारो। जको पहलो बाटो है, वो तो वेला म्हारो और दूजो बाटियो वेला थारो के। के मां तो वा भाई तीजणियों ने हुरज रोटी बुलावणे खातर आपरे ढोणियों में दोतण देवणे गी परी। और बा लारे कन्या होती बेटी जकी उण दो बाटा करणे बैठी, तो बा पहलड़ो बाटो कर हेक न मेल दियो मां रे, और दूजोड़ो बाटो करणे बैठी, क्यों जिते आयो एक हुरज भगवान आया साधु रो भेष करन। साधु रो भेष करन आया तो उण बेटी बच्ची ने हेलो करियो के बच्ची बारे आ के हूँ भिक्षा ले जावण आयो के मने घाल। तो बा बेटी होती जकी आई, क्यों के बेटा कहो के मने भूख घणी लागी, तो मने थोड़ो खिलाण पाणी रोटी जीमा के। क्योंकि उण कन्या कह्यो के साधु महात्मा के म्हारे घरे धन है कोनी और म्हारी मां रे इकावणो है आज हुरज भगवान रो और म्हारे इकावणो है, इण वास्ते मैं दो ही बाटा करिया, हमें मैं हुरज भगवान रो हुरज रोटी रो उजीणो करो। क्यों बी तो हुरज भगवान ही होता। एन क्यों हुरज भगवान कह्यो के नहीं भाई, कुण कहे न किणी बात, थारी मां रो बाटियो करियोड़ो है, उण बाटिये मूं आधो मने अकोर भांगन मने दे दे, इती म्हारे घणी। क्यों बी तो भगवान ही होता। तो उण बाई कह्यो के साधु महात्मा, म्हारी मां रे बाटिये मूं तो आपने दूं नी, और म्हारो बाटियो नी है, तो थे भले ही पूरो ही जीम लो के। क्यों उण कह्यो के नहीं लेऊं, तो उण हठ कर लियो। हठ करियो तो हाचो ही करियो और के थारी माँ रे बाटिये मूं के कोर भोंग दे तो ही लेऊं, नी जणा हूं तो के थने हराप दे। तो उण आपरे बाई होती जकी आपरे मों जान माँ रो बाटियो करियोड़ो तो उणी कोर भोंग ने आपरे साधु महात्मा दे दी और साधु महात्मा उठूं आपरे बहीर हो गया। बहीर होया थोड़ी जेज हूं माँ दोतण दे ढोणिया मूं आई पाछी, पाछी आई ने कियो वा माँ वा आगे बाटिया करियोड़ा देखिया। देखिया माँ कहे, ए बेटी, के हाँ, के इण बाटिये री एके री तो कोर हाजिर, एके री कोर भागोड़ी कियां है? तो उण माँ बेटी कह्यो के माँ, के हाँ, के आज साधु महात्मा आया, जको कह्यो के हूँ भूखो हूँ और मने के रोटी जिमा, जण के मैं कह्यो के भाई म्हारी माँ रे म्हारे इकावणो राख्योड़ो है और म्हारे घर में अन्न पाणी दूजो कीं है कोनी, दो ही बाटिया होया, इतो ही आटो तो म्हारे घर में। जणो के साधु महात्मा कह्यो के नहीं, के हूँ तने सराप दे देऊँ, नी जणो मने थने रोटी जिमावणी पड़ी। जणो के मैं कह्यो के साधु महात्मा कह्यो के थारे माँ रो बाटियो है, उणी ज कोर भोंग लावे तो हूँ जीमूं के। जणो के मैं साधु महात्मा ने घणो ही कह्यो के साधु महात्मा मोड़लो थे भले ही पूरो बाटियो ले लो, पण म्हारी माँ रो है जको बाटियो, बाटिये री कोर थाने दूं कोनी। तो साधु महात्मा हठ कर लियो और मने हराप देवण लाग गया। जणो के मैं ले जान कोर होती जकी साधु महात्मा ने दे दी और बे जीम लिया और हमें अठूं गया परा के। तो उणी माँ होती जकी इतो हठ कर लियो, उण बेटी ने घरूं बाहर निकलने रो कह दियो के थारो मुंडो लेन जा परी अठूं, म्हारो इकावणो राख्योड़ो और म्हारो बाटिये री कोर थे देनी कियो, म्हारे सूरज भगवान ने चाढ़ती के। एन कियो बाबा, यू आ बेटी बापड़ी आपरे घरूं निकल गई। निकली, निकली, आगे गई, ने एक रिंद रे मोय, रिंद रुई रे मोय एक हागड़ो लीलो वृक्ष ऊबो। लीलो वृक्ष ऊबो, एन कियो उने हेठे जा साधु और उने सूरज भगवान ने अरदास करी के सूरज भगवान, मैं तो पहली बार इकावणो राख्यो और पहली बार ही मने आपरे तरफूं इतनी मोटी सजा मिली, घरूं बाहर निकाल दी। म्हारे बाप नी, भाई नी, बहन नी, कोई नी, एक माँ न एक हूँ होती, दो ही जणी। जके मूं ही मने म्हारी माँ बाहर निकाल दी के। कियो सूरज भगवान उने कोई करियो, माखी बिणा और उण पेड़ माथे चिपका दी। चिपका दी, बाप रे माखी बिणियोड़ी ने उने पेड़ माथे आगरो कोई फूल लागे तो भी जो उने सुगंध लेवे माथे बैठी रहे। यूं करता करता वा उणी नगरी रो एक राजा, जको राजा रो कोई के कटे ब्याह स्याह शादी हुई नी। वे नी, एन कियो भाई एक दिन राजा रो बेटो निकलियो के आपरे आली मस्तियां लेन के आज कोई न कोई मिली और पहली मिली जके हूँ शादी कर लेऊँ के। यूं करतो करतो वा निकलिया न कियो एक पेड़ रे उणी की एक उने बा माखी बिणियोड़ी न पेड़ माथे चिपियोड़ी बैठी, उणी पेड़ रे नीचे जान बी बनड़ो न बी हाथे आली मस्ती बीजा होता बी जोनी बी बे भेळा उड़न गया के भाई आज पहलो कटी न कटी जकी छोरी मिली, चाहे कुणी मिली जके हूँ शादी कर लेऊँ के। तो उणी पेड़ रे हेठे बैठा न ऊपर उण माखी रे कोई के आंख रे मूं छांटो पड़ियो। उने आंसू रो छांटो पड़ियो, ऊ आंसू वालो छांटो उने सीधो किने बनड़े रे खवेर माथे लागो जा। जार लागो न कियो उण वा बनड़े कह्यो के भाई नी तो बादल, नी बीजली, नी घोर, और ओ के पाणी रो छांटो म्हारे के खवे माथे पड़ियो कटूं के। जण उण हाली मस्तियां ने कह्यो के भाई नौकर चाकरों ने के भाई थे जाओ और इण पेड़ माथे चढ़ निंग दो के इण माथे कोई न कोई इंसान रेवे। कियो हाली मस्तियों कह्यो के भाई अठे रिंद रोई एकदम रिण पड़ियो के इण जगह तो मोनखे रो मुंडो देखणे ही कोन के मोनखो। एन छांटो के आंसू रो पड़ियो कटूं के, एन थू के मोनखो रेवे, तो के नहीं के। वही राजा रो कंवर हो, बड़ो होशियार आदमी हो। कियो वा यो कारण वा बी है हाली मस्ती होता जका ऊपर गया पेड़ माथे निंग करी तो उठे लाधे कोई। उणी तो ही कोन, के बा तो छोटी सी माखी बिणियोड़ी। कियो यो कारण वा वने लाधो कोनी, न राजा रो कंवर होतो जको चढ़ियो ऊपर, पेड़ ऊपर चढ़ियो, न कियो एक माखी बिणियोड़ी बैठी बाईज कन्या। एन के उने वा जान के भाई म्हारे आ पाणी रो छांटो कटूं लागो। क्यों उन्ने एकदम सूरज भगवान वा भाई तूठा, सूरज भगवान तूठा जक उन्ने वा लुगाई बणा दी। लुगाई बणाई के उण राजा कह्यो के भाई थू अठे माखी बणियोड़ी बैठी के? जण उण आपरे कह्यो के भाई मैं सूरज भगवान रो एकावणो राखियो और साधु आया जको बू बाटियो मांगियो, जण मैं म्हारी माँ बाटियो मूं कोर देनी, क्योंकि म्हारी माँ मने घरूं बाहर काढ़ दी के मने कह्यो के थारो मुंडो है जठे ले निकल जा, म्हारे घर में नी रहणो के। जणो के हूँ तो म्हारे निकल गई, न मैं म्हारे के जाऊं तो जाऊं की जगह, मने सूरज भगवान के माखी बणा पेड़ माथे बेवाण देनी के। के राजा रे कंवर कह्यो के भाई तो के थू इयो कर, मैं हूँ फेरो खा ले के शादी कर ले। क्यों वा उण जगह वा तो के म्हारे ही नी तो कोई घर रा, नी कोई भाई बहन बाप कुण ही नी के। के बा आपरे वा राजा रे हाथे उण फेरो खा लियो। फेरो खान राजा आपरे घर ले गया। तो बा राजा री राणी बन गई और राजा अन राणी दोनों चौपड़ पासा खेले और बा महल री धणियाणी बन गई। और यूं करता करता 12 महीना दो ऊपर होया अन राजा रे कंवर जन्म गयो। कंवर जन्म गयो ने हमें बा कोई करे के मो आपरे पालणे में बैठी उण कंवर ने हिंडा देवे, हिंडा देवे, अठी ने कोई करियो बा माँ होती जकी ने सूरज भगवान उण ने रूठ गया। रूठिया तो बा आपरे एकदम घर में एड़ी होगी जको उण ने कोढ़ उगड़ गई और बा घर में एकदम उण ने झूंपड़ी दुड़ गई, एकदम बा गरीब भिखारी होगी। भिखारी होगी, गरीब होगी, क्यों वा बा उठो निकली जको कठे के सीधी उण राजा रे घर आ गई। जावणे उण मार्ग तो मार्ग मार्ग बहती। उण ने ठा नी के भाई म्हारी बेटी है अठे, एड़ी भाई रोणी बन गई, एड़ो उण ने की ठा ई नी। तो ही उण वा उठो निकली न आगे भाई वा जावतो जावतो उण के राजा रो घर आयो। राजा रो घर आयो, के वा उण राजा री रोणी मो हिंडो हिंडावती आपरे कंवर ने, के उण देख ली, देखी डोकरी ने, के उण ने वा भाई माँ होती, माँ रो जीव, माँ ठा हैंग पड़े के भाई आ म्हारी माँ बूढ़ी होगी तो कोई। के उण वा हेलो करियो हाली मुस्तिया ने के हुणो के, हाँ, के उरिया हो के। तो के अब क्यों भाई भी है, अब हाली मुस्ती गया पर वा उण यूं तो कह्यो कोन भैया म्हारी माँ, तो के भाई आ एक अठे डोकरी आवे और आ डोकरी अपर घर आ जावे तो यूं करजियो के इने घोड़ा रे पाखो ले जान नोख दीजियो के। क्यों भाई रोणी सा हुक्म करे जणो हाली मुस्ती तो बापड़ा कह जियो करी। क्यों वा बी डोकरी आई घरे, डोकरी आई घरे अन क्यों वा बी हाली मुस्ती ने उता जगह पकड़ ले जान उण घोड़ा री पाखो में नोख दी। नोखी न क्यों बा सूरज भगवान उण ने रूठियोड़ा होता, रूठियोड़ा होता अन क्यों उण ने बा होने री होकळ बन गई। कुण बा डोकरी उण रोणी री माँ। बा होकळ बन गई न बा आपरे राजा री रोणी होती जकी उतर उठे गी, गी घोड़ा रे खने न क्यों आगे बा होकळ बणियोड़ी न पड़ी। होकळ बणियोड़ी न पड़ी उण ले जा न आपरे हातवीं ओरी में टोंग दी। हातवीं ओरी में टोंग दी न क्यों हातवीं ओरी री चाबी आपरे खने और छह ओरी री चाबी उण राजा खने। एन क्यों एक दिन कोई करियो के उण दासियां होती जकी राजा ने कह्यो के राजा साहब के हाँ, के हाँ छह ओरी री चाबी थोरे कने और हातवीं ओरी री चाबी है रोणी साहब कने। तो के थे उणी चाबी ले सको काई के बा थोने चाबी रोणी दे नी सकेला के। तो राजा बड़ो बहमीलो होतो, राजा रे मन में आई के भाई हातवीं ओरी री चाबी मने रोणी दे क्यों, कोई कारण नी दे के। तो उण राजा जान रोणी ने कह्यो के रोणी कह्यो के छह ओरी री चाबी मारे खने और हातवीं ओरी री चाबी थारे खने, चाबी दे थारी के खोल। के रोणी वा कह्यो के नहीं के हातवीं ओरी री चाबी थोने दूं कोनी। तो राजा बड़ो हठ कर लियो और हठ करियो जण उण रोणी बा चाबी होती जे खोल दीनी। दीनी न क्यों राजा कह्यो के भाई ये दासियों ही हदा हदा मने केवे और आज जाऊं जको चाबी हूँ ताळो खोल और मो निगे करूं के भाई इण ओरी रे मो कोई चीज है जको आ रोणी मने चाबी दे कोन। क्यों जान वा ताळो खोलियो न क्यों मो होने री होकळ पड़ी। हळा हळ पळा पळ करे आ, क्यों के होने री हीरा मोतियों री होकळ बणियोड़ी। एन कियो, उण राजा कह्यो के आ होकळ? तो के आ तो म्हारे पीर हूँ के गिफ्ट में आयोड़ी है के। तो के राजा साहब कह्यो के थारे होने रा एड़ा एड़ा गिफ्ट आवे जणो थू मने ले जावे क्यों कोन के? थारे पीर के, और थारो पीर है की जगह? एन हमें थारे के पीरे हालणो पड़ी कोई हालत में के। तो बा राजा री रोणी हुती देखियो, हमें एड़ी बात केवां तो ही भूंडी, और आ होकळ तो बिणियोड़ी है म्हारी माँ खुद के। तो उण रोणी रे आगे उण राजा इतो हठ कर लियो, जको राजा कहे के नहीं, कुण कहे किणी बात, एक बार थारे पीर हाल, मने थारो पीर बता। थारे एड़ा एड़ा गिफ्ट देवे जण थारो कोई ठा पीर केड़ो ही है के धनवान। क्या भाई, वा बा बापड़ी वा हुरज भगवान ने अरदास करी के हुरज भगवान, मने 2.5 दिन रो पीरवासो दो थी। जण उण ने हुरज भगवान 2.5 दिन रो पीरवासो दीनो, पीरवासो दीनो और बा राजा वो आपरो कंवार बा रोणी हुती जकी पीर गी, पीर गी ने आगे उठे झूपड़की हुती उण जगह महल ने मालिया ने हाली ने मुस्ती ने माँ ने बाप भाई ने भुजायां सब कुटुंब कबीरो अणूतो ही बहुत मोटो परिवार और धन माया सब कुछ घणा ही। एन क्या वा राजा उठे गया, एन क्या राजा इयां एकदम मगन में हो गया। भाई इतो मोटो इने रोणी रे राज घराणो, एन मने इतना दिन होया ठा ई नी, और म्हारे हारे आवतो ब्याव शादी करतो कितो बढ़िया रहतो। इन घराणे री बा मने रोणी मिली, एन रोणी म्हारी पाछी आवणो नाव ही को ले इनके। तो राजा उठे एक दिन रुक्या तो हीरा ने पुड़िया ने सेवा चाकरी मिली फुल। के राजा कह्यो के राणी, के हाँ, के आज आपे अठे भले रुको, दूजोड़े दिन कह्यो। के राणी कह्यो के तो के कोई बात कोन राजा साहब, आज भले रुक जियो। जणो 2 दिन रुक गया, 2 दिन रुक्या, के हमें तीजोड़े दिन राणी साहब रे वा होळ पांच लागी। के भाई 2.5 दिन रो ई आपरे हुरज भगवान खनो पीरवासो मांगड़ो और 2 दिन तो हो गया, हमें 2.5 दिन और बाद में रह गया तो राजा साहब ने सब ठा पड़ जी और ठा पड़ी जण आपरी बेइज्जती हो जी के। क्यों वा राणी देखियो के ई तो राजा साहब हाले कोनी और उण कंवर रे कोई करियो, होले होले भी चूंटिया बोटणा हरू करिया उण। के भाई, रो ही जणो आपे कहो के राजा साहब के हालो थे आपरे घरे के। एन क्यों उण राणी हुती जकी होले होले, होले होले बाप रे चूंटिया बोटे, चूंटिया बोटे। एन क्यों राजा रो कंवर होतो जको एकली रोवे, क्योंकि तो होरो रियोड़ो राजा रे घर में के रोवे। एन क्यों उण राजा पूछ्यो के राणी, के हाँ, के म्हारो कंवर कदी रोतो ही कोनी, और आज म्हारो कंवर इतो के जोर कर कर कीकर रोवे? तो राणी कह्यो के भाई अजे माथे रो झड़ूलो हो तो कोई आपे बड़ो करियो कोनी, और बड़ो करिया बाद में कठे बार मों निकलिया करे और आपे हजी निकल गया, इण वास्ते के आपरे देई देवता ने मनाया कोनी, कंवर आपरे देई देवता री कोई बाहर हो गयो के एड़ो ही बह गयो। जको आपे इयो करो, घरे हालो फटाफट, आपरे देई देवता ने पहली मनावा, पछे आपे बेरा नी है तो आ जाओ के। तो राजा रे मन में इयो ही के भाई सेवा चाकरी हाकरी है, कंवर रोवे है, करो तो करो ही कोई, इयो करो के आपे जावणो ही पड़ी। तो इयो करो के अठे तलवार है जकी अठे मेल दो, खूंटी में टंगा दो, आपे नी है तो आधे टेक जाओ, छोरो जिते जाओ, जिते ठा पड़ जी के ओ कंवर रोवतो बंद हो जी, जणा आपे पाछा तलवार में सूं हरा आ जाओ नी, आ रोणी आवण दे कोई नी। आधे टेक गया, छोरो तो वा बंद हो गयो, क्योंकि छोरे बापड़े रो चूंटिया बोटती, जण कंवर जणो रोवतो। रोणी देखियो भाई, हमें नी तो घर आ जी नड़ो, चूंटिया केण वास्ते बोटो। एन क्यों वा यो कारण राजा आधे टेक गया, राजा साहब कह्यो के हुणे रोणी, क्यों के वेन वाड़े म्हारी तो तलवार उठे रहेगी के थारे पीरे, जको तलवार लावणे पाछो जावणो पड़ी के। के रोणी कह्यो के राजा साहब के हाँ, के तलवारों ने छोड़ दो, आपरे तलवारों घरे घणी पड़ी है, एक आधी तलवार रहेगी तो कोई बात है के। तलवार लावणे आपे पाछा हालो कोन, क्योंकि रोणी ने तो ठा होतो के भाई हमें जावण में उठे सार कोनी, क्योंकि उठे तो महल मालिया हंग बिखर गया। तो राजा साहब हठ कर लियो अणूतो के रोणी के तो के राजा साहब थे जाता रो के भले ही। वा यो का राजा साहब उठो निकल गया, आगे गया, आकड़े रे गुण रे मों तलवार पड़ी और खून रा बाळा बेवे, पाणी रा बे ज्यों। राजा साहब देख अने केयो के भाई म्हारी रोणी है जकी कोई जादूगारी है, नी तो अठे महल ने माळिया इता होने रा बण्योड़ा, ने जको अठे खून री नदियां बे। राजा साहब ने री आ गई, उठे ऊं निकलिया जको सीधा रोणी रे कने जाता केयो, रोणी। के हाँ। के थू है जादूगारी। उठे होने रा माळिया, महल माळिया, सब कुछ है, धन, माया, माँ, बाप है घणा ही होता। और हमें हूँ गयो जको उठे खून रा बाळा बेता और म्हारी तलवार ही जकी एक आकड़े रे कुंड रे मों टोंग्योड़ी मिली। और थू है जादूगारी। जणा उण राणी देख्यो के भाई हमें राजा साहब ने पूरी बात हुणावणी पड़ी, नी है राजा साहब माने कोई नी। जणा उण राणी केयो के राजा साहब। के हाँ। के म्हारे माँ न बेटी म्हे दो ही होती और म्हारे दोनों री हुरज भगवान रो इकावणो तो, इण वास्ते म्हारी माँ केयो के हूँ उजीणो करूँ आप दोनों ही। जके हूँ तो जाऊँ दांतण देवणे, थू दो रोटा का बाटिया कर दे के हुरज भगवान रे। और हूँ भी बाटिया करने बैठी, जिते एक बार हूँ साधु महात्मा आया के, और हुरज भगवान हुता साधु महात्मा रो के वांरे रूप करियोड़ो तो, एन वो आन मांगियो म्हारी माँ रो बाटियो के। जणो के हुरज भगवान ने मैं केयो, हुरज भगवान, म्हारी माँ रो बाटियो थे मती मांगो, और म्होलो बाटियो भले थे पूरो ही जीम लो के। तो हुरज भगवान हठ कर लियो के थारी माँ रे बाटिये री कोर वांग देती हुए तो ही जीमूं, नी जणो जीमूं कोनी, थने हराप देऊं के। जणो के मैं बा कोर वांग दे दी के उण हुरज भगवान ने, और म्हारी माँ पाछी घरे आई, जणो मने के म्हारे गांव काढ़ दी बारे के, और म्हारी है जणो के मने म्हारी माँ बारे काढ़ दी, हूँ म्हारे पेड़ रे माथे के उठे हेठे जान बैठी, क्योंकि हुरज भगवान आया, जके मने माखी बणा पेड़ माथे चिपका दी, और भाई उण जगह थे आया, जणो मैं म्हारे हुरज भगवान में अरदास करी, मने भाई हुरज भगवान म्हारे किन्या बणा पाछी उती जड़ी, जणो के मने किन्या बणाई और थे म्हारे के फेरो खा लियो मैं हूँ। और अब के मैं थाने केयो के भाई म्हारे पीर हूँ गिफ्ट आयोड़ो है, बा होने री होंकड़ होती के, बा होने री होंकड़ होती जकी ही म्हारी माँ के। म्हारी माँ एक दिन के आवती जण मैं देख ली के आगो के भाई आ म्हारी माँ है के। जणो के मैं हाली मुस्तियां ने केयो के घोड़ा रे पायको नोख देवो के। जणो के वो पायको नोखी, जिण जगह के म्हारी माँ री होने री होंकड़ बणी और बा ई होंकड़ मैं लान पर हातवीं ओरी में टोंगी और थे हदी मने केता हातवीं ओरी री मने चाबी दे, तो हूँ देती कोनी थाने, आ होंकड़ बण्योड़ी जकी म्हारी माँ होती के। और के जणो थोरा के दासियों गुदा लगाया, जण थे मने माडे मार के मने केयो के तू मने चाबी दे, और उणी ओरी रे मों म्हारी होने री होंकड़ होती, जकी म्हारी माँ होती, और थे हठ करियो के हूँ हारे जाऊं, और नहीं के बा होंकड़ थे मने पूछियो के आई कठो, जण के मैं केयो म्हारे पीर री है के गिफ्ट, बा गिफ्ट तो म्हारी माँ, और थे ऊपरो हठ कर लियो के हूँ थारे पीर हालूं ही हालूं, जणो मैं म्हारे हुरज भगवान खनूं के 2.5 दिन रो पीरवासो मांगियो के। जणो मने हुरज भगवान तूठा, जणो मने 2.5 दिन रो पीरवास दीनो, और हुरज भगवान हेंगो नी उणे बेटी ने तूठा, ज्यों हेंगो नी तूठज्यो, और उण डोकरी ने रूठा, ज्यों किने ही मती रूठज्यो। तो भाई बहनों, आ है हुरज रोटी री बात। हकरी लागे तो वीडियो लाइक शेयर करज्यो, और एड़ी बातां भले होनी वे तो चैनल ने सब्सक्राइब जरूर करज्यो। और इण वीडियो बस इतना ही, और अगले वीडियो भले मिलां, जड़े ताई राम राम।